खमा सिमरो शारद माय रे भवानी, सिमरो शारद माय। ए गणपत लागूं थोरे पाया। खमा वारी राजा करे है मनड़ा में सोच रे, दुष्ट करे मनड़ा में सोच रे, चिंता करे वो जेतलू राजविया। खमा हांभळो भीम जल वाली ए वात रे वीरा, हांभळो भीम वाली वात रे, भीम भाळ ने मोड़े ही बोलिया। अरे केजो थोरा मनड़ा री वात रे जेतल, केजो थोरा दिलड़ा री वात। अरे दिल में धरो रे केवला रे। पांडव प्रथम दे, अरे जग मां पांडव हा 16 देव रे, बीजा मतलब वाला मानविया। कृष्ण भगवान की जय हो। हां सा। हरी सा। जिण टेम रा पांडवां ने वन हुओ है, हुओ है। तो 13 साल रो वन, 12 साल तो वन सावो भोगणो। सावो। ने 13वीं साल एक साल गुप्त रहणो। गुप्त रहणो सोन को। हां, जो कठे कौरव पांडवां ने सावा परा करे के वण जगह पांडव रहे, रहे। तो पासा 12 साल वन जाणो पड़े है। तो वन में रहता न पांडवां ने 12 साल वर्तमान हुई। पूरा हुआ। हमें 13वीं साल लागे। वण टेम रा राजा धर्म युधिष्ठिर है, सहदेव जी ने पूछियो, बोलो सहदेव, हमें आपणे गुप्त करे वेणो है? कदी वेणो ने कतरा दन? अर कतरा दन थाके? रे। तो सहदेव जी के महाराज, आपण आज ही सोज रा गुप्त वेणो है। वेणो है, सभा सेला बारो। आज दन पूरा वे रिया है। जर तो राजा धर्म युधिष्ठिर है, वाह, वाह। आपने बड़ी भारी चिंता हुई है। हुई। के रे जीतवा, हमें पर घर रहणो। रहणो। बीजू तो ठीक है, बीजू वो भीम पर घर समाय कोई, क्योंकि अने घणो खावा ने चाहिजे, घणो बोलवा ने चाहिजे, ओ पर घर किकण समाई। राजा धर्म करे मन में सो, चिंता करे जेतल राजवी। राजवी। राजा भीम जी के रे महाराज, को थोरा मनड़ा री बात, थोरे दिल में दोरो क्यों आवियो? आवियो, आज लगड़ा देखा। राजा युधिष्ठिर के रे भीम, थारे वास्ते इस मने दोरो आवे। आज आपणे गुप्त वेणो है। वेणो है। तो पराये घरे रहणो, थूं पर घर नी हमाय। थारे घणो खावा ने चाहिजे, घणो बोलवा ने चाहिजे। राजा भीमजी है, मस्ती ने वटों बैठो। एड़ू सांभळे उठिया भीम, पराक्रम एड़ू कीधो। कीधो। वृक्ष तणु एक झाड़ पाड़े न कोला रे कड़सो बनावियो। बनावियो। कोई वड़ रू झाड़ है, दरखत पर पाड़े, पाड़े। अर ने वणनो कोला रे ने कड़सो बनायो है। बनायो कड़सो। 72 मण रो कड़सो बनायो। ठीक है। वो कड़सो खांदे लीधो। लीधो। राजा धर्म ने कियो, महाराज, अरे। रेसू भट्टी पर। वाह। खावा नी खासू राजा रू मन ठरे, अरे। वरे भटिया रो कदई नी भूखे मरे। मरे है। रसोईयो कदई भूखो नी मरे। सही है। भट्टी पर रहूं, रहूं। अर रसोई रू काम करूं। करूं तो खाबो करूं। माथे मारी चिंता नी करो, करसू रसोई रो काम। काम। आज ती मने भीमसेन कोई मत केजो, वीर वालमो म्हारो नाम। वालमो केजियो। अर आज ती मने भीमसेन कोई मत केजियो। बंद करवा दे। जर तो धर्म राजा खुशी हुआ। खुश। वीरा, अर्जुन वीरा कुल रा हीरा, बोलो थे कीकर करियो? करियो। अर्जुन जी कह रे, महाराज, मने इंद्र भगवान एक ओरनी दीदोड़ी है, अर सुंदरी दीदोड़ी है। अरे। मने मंत्र दीदोड़ो है। वाह, वाह। वा ओरनी ओढ़े मंत्र साधु मैं विंदल बण जाऊं। बण जाऊं। राजा रा औंतरा कुंवर, विराट राजा री औंतरा कुंवरी, अर बाल बणावू, बणावू। निसाल में रहूं। रहूं। आज ती मने कोई अर्जुन मत केजो, विंदल मैं तो मारो नाम। नाम केजो। ठीक। सहदेव जी ने कियो, सहदेव जी कह रे के मूं गायां सारू राजा री। तो कह रे राजा रे में ग्वालों री थोड़ी है कमी है, कई कई ग्वाल वे। तो के मारे कने एक विद्या है, टके सेर दूध देती वेई वा गा 2 सेर देई। आज जणु मने गा सरावी। राखी। फायदा री बात है। अर आज ती मने सहदेव कोई मत केजो, मारो पंथी जी नाम। निकुल जी ने कियो, निकुल वीरा वरणा गया, थोरे घड़ी घड़ी पोशाक बदलवा ने साइजे, घोड़े सरे बाग बगीचे फरवा ने जे, थे पर घर कीकर समाइयो। समाइयो। निकुल जी के वीरा मारी कोई चिंता मत करजो। अर मारे कने एक विद्या है, मैं राजा रे अश्वशाला में रूं ने घोड़ा बणावूं। एक मारे कने विद्या है जो 50 रुपयो रू टटू वे वो 500 रू घोड़ू थाय। आज ती मने निकुल कोई मत केजो, बहादुर जी मारो नाम। कह दियो। राजा धर्म खुशी हुआ। सती ने कियो, बोलो द्रौपदी जी पंचाली थे। तो सती द्रौपदी जी के महाराज, मूं राजा रा भवन में रहूं, राणी ने नीति सिखावूं। अर मने द्रौपदी जी कोई मत केजो, सैरेंद्री दासी मारो नाम। राजा भीम बोलिया, बोलो वीरा, हमें थे कीकर करिए, थोरे स्यार स्यार साकर नौकर साइजे, अर ने गादी बेवा ने साइजे, आप कीकर करियो? राजा धर्म के के मूं गादी पर बेऊं, राजा री गादी रो राजगुरु बणूं। ने आज ती मने धर्म राजा कोई मत केजो, मारो नाम किंक ऋषि, मारो नाम। हाँ, किंक ऋषि के ने मने बुलावजो। इयो में आपरे हेंग न्यारा न्यारा नाम दीदा। अर पसे द्रौपदी जी के, वारू स्वामी जी पूरण के पड़ी पाय, भीम के हमें एक एक वो विदाई। हमें एक एक सरवती पहला आप पधारो और हिंदुस्तान राजा। राजा। हमें तो वाणु वाया उंगड़िया है दरवाजा। दरवाजा। हमें तो अजवालो आयो है। अर ने हमें दरवाजा उंगड़िया जो पहला धर्म राजा ने कियो आप पधारो। पधारो। अर तो राजा धर्म है। वन टकणो रवाने हुआ है। अरे। शहर में पग दीदो तो धर्म रा पगला रा परताप ती शहर में ती पाप नाशवान हुओ। नाटो। अर पाप नाटो, रोगियों रा रोग नाटा। अरे। ऐ वन टकाणे गुण का गुण का अपणु मेली, सोरे सोरी मेली, अरे। सरव रे मांय प्रेम भाव पैदा हुओ, एक एक ने नीठा देखवा लागा। लागा। राजा धर्म राजसभा में पधारिया। अरे, अरे। वैराट राजा, हाँ। आप में पोता रे सिंहासन छोड़ेन पांच कदम हामा आया। आया। नमस्कार कीधा, पधारो, पधारो, ऋषिराज पधारो। कोई आपरो नाम, कठे विराजणो? तो महाराज के मारो नाम धर्म, हमें किंक ऋषि है नाम। पहला तो धर्म कियो के झूठ नी था बोलता, पण हमें किंक ऋषि मारो नाम। मैं पांडवां री गादी रो गुरु हूँ। पण मारे दासपणो पूरो करवा साथे मैं हाथे आया हता। राते पांडव गुप्त हुआ, माने रात रा ऊंघणला छोड़ेन जाता रिया, जणने वास्ते मूं अठे आयो। जर तो कह रे वड़ो भाग्य। गरुड़ रे माळे सकली, मारो वड़ो भाग्य। महाराज पधारो। पधारो। ओ सिंहासन गादी। ने ओ राजकाज सब आपे संभालो। संभालो, थाने पड़ी। धर्म राजा गया। अरे। यार कांई थोड़ी टाइम वे। हाँ। कांई अर्जुन जी उठे। अर वे कांई वंडा कानी सभा में जार कांई देव संभाल। भगवान की जय हो। और बोलिया वायु नंद। अरे। उठो इंद्र रा तंद। तंद, तंद। हमें उठो पारथ आप पधारो। पधारो आपे। अर्जुन जी रा आठ नाम था, किरतघर ने पारथ ने विंडल ने अर्जुन जी। अरे, अरे। अब अर्जुन जी नगर में पधारिया, वाह। सभा में गया। गया। आप जाई ने पहला किंक ऋषि रे पाए पड़िया। पड़िया। पछे राजा ने नमस्कार कीधा। कीधा। राजा पूछवा लागा के मूं पांडवां रो मेतो अभिमन्यु ने विद्या सिखावतो, मारे कने विद्या है। और मैं मारो दासपण करवा साथ पांडवां ने साथे आया था। पण रात रा पांडव गुप्त हुआ, मने ऊंघणला छोड़े, पण महाराजा अठे पधारिया, अणों रे लारे लारे मूं ई आया। मारे ने विद्या है, जो आपरे ओतरा कंवर ने मैं विद्या भणावूं। और राजा बड़ा खुशी हुआ, कह रहे हो, मारे घरे मोटा घर रा, मारो बड़ो भाग्य है। पांडव सत्यवादी। वणों रा साकर है केड़ा वेई। अर तो पोते निसाल सौंपी। अर्जुन जी निसाल में गया, पधारिया। जतरे घड़ी बे थाय, अर उठिया सहदेव राय। राजा सहदेव अर वण ठिकाणा परवरिया नगर मां सभा विसे पधारिया। राजा ने स्तुति कीधी, ऋषि रे पाय लागा। बैराट पूछियो, सहदेव जी कियो रे के मैं पांडवों रो ग्वाल गायों रो। ग्वाल हूँ। पंथी जी मारो नाम है। नाम। मारे कने एक विद्या है, है। तके 1 सेर दूध देती वा 2 सेर दिए। तो पोता ने अर गायों रे माई मेलिया है। अरे! सहदेव जी उठे गा सारे, थोड़ी टेम हुई, हमें निकुल जी पधारिया। तो निकुल जी कियो अरे के मैं पांडवों रो घोड़ा बणावणियो, फेरवणियो बहादुर मारो नाम है। मारे कने विद्या, 50 रुपयों रो टटू घोड़ो वे, वो 500 रो वी है। अर निकुल जी राजा घणा खुशी हुआ है, पोता ने अश्वशाला बलाई है। थोड़ी टेम हुई। अर पसे भीम जी कियो के हमें पधारो सती आप। आप जाओ। आप पधारो। अरे। ने आपरे राजा री सभा में जाइन पहला केजो के जे मारे माथे पांच गांधर्व है, है। मारे पांच पति गांधर्व है। अरे। जो मारे हामी कोई कुदृष्टि करी वो ठहर मरी। मरी। अर वो जीवे कोई। तो पहला अर पसे सती पधारिया है। अरे। सभा में गया। हाँ? किंक ऋषि रे पाए लागा। लागा। राजा धर्म पूछवा, आपणे विराट राजा पूछवा लागा। वाह। बोलो सुंदरी, कटा थी आया? के महाराज, मूं सती द्रौपदी जी री दासी, दासी। सैरंद्री मारो नाम, नाम। मारे दासपण करवा रे वास्ते साथे आई थी, राते पांडव अलोप हुआ। अरे। महाराज पधारिया अठे मूं ई आई। आई अब छोड़ू। अर मारे आ 1 वरस वो पापी पेट भरणो है, जो आपरे अठे मने राखो। राजा राखवा रो कबूल कीधु। सैरंद्री के देखो महाराज, एक शरत है, मारे हामी जो कोई कुदृष्टि करी, अर वो जीवे नी, ठहर मरी। राजा के रे थू मारी बहन, मारे सिवा दूजो कोण कुदृष्टि करे? वणने मांय राजा रो हाळो वडो कहियो। कहियो। विराट रे हाला कतरा है? 100 भाई है। वणों रे मांय वडो कहियो प्रधान है। राजकाज वो काम करे रियो है। अब वो कहिए है जिको द्रौपदी जी रे दाय बाळे मूस मरड़ी के मगा थारा पांचे गांधर्व हाथ में आयोड़ी कटे जाई। जाई। आपने राजमहल में भर्ती कीधा है। हमें उठिया वायुरानंद भीम जी उठिया है। तब उठिया वायु कुमार वरे कसी ने केड़ बांधे। बांधे। अब कड़सो लीधो खांदे। खांदे। ले सालियो मनसूबो, नगर तणे दरवाजे आवे ने विचार करवा ऊबो। ऊबो, ऊबो। भीम जी में नगर रे दरवाजे, शहर रो सरेपुर दरवाजो है, शहर रे दरवाजे पधारिया ने वटे विचार करवा ऊबा। भीम के रे जीतुआ, मूं पहल वेला गांव में जाऊं, पहल वेला अणी गांव में जाऊं, मूं रहूं कुशल सैन। अणी खरनी भरनार राजा रा गांव में कमान में पैसो केम? केम? वो माने खरनी भरनार राजा है, अणा गांव में कमान में पैसो केम? अरे, अरे, विचार करे। अर वण ठिकाणे भीम जी एड़ो मन विचार कीधो। वालमो जी तो आगा रे दरबड़ दीधी दोट। दोट। सलंग मारे ने उसळिया न कूदी पड़िया कोट। कोट। आब पड़े ज्यूं अवनी पड़िया, धरणी धूजी माटी। माटी। पाणी भरनार पणियारियां बेड़ा फोड़े नाटी। नाटी। हाँ? ज्यूं आब पड़े, जी धरती रे माथे पड़ी, धरती धूजी, पणियारियां बेड़ा फोड़े फोड़े नाटी। कड़सो खांदे लीधो भीम जी, काला वाला करतो हमें शहर में हालवा लागो, लोग त्रास पावा लागो। अरे, अरे। अर कह रहे ओ कड़सा देतिया आयो है। आयो। अर जो नगर में कुशल रे कोई, सबने कड़से सड़ावे सड़ावे ने खाई। हाँ। हमें घाणी है, दुकान मिठाई री, भीम जी होजवा लागा है। जठे न तठे मोंडो घाले घाली ने खाए। अर बीजो खोबा भरे भरे ने उछाळे। यूं करता में पोते राजसभा में पधारिया। अर तो कई राजा विराट भीम जी ने देखे धुरजवा लागे। कई किंक ऋषि ने बात पूछे। अर तो कई देव संभा। अरे ऋषि हांभलो राजा नवालिए वात, किंक हांभलो राजा नवालिए वात। अरे विराट भाळे ने मुंडे बोलिया। अने पूछो कठे घर ने बार ओ महाराजा, कठे अणरा घर ने बार। अरे अरे अठे आविया। ओ पांडव प्रथम देवर जग मां, पांडव हासोड़ा देवर, बीजा मतलब वाला मानविया। कृष्ण भगवान की। अर वठे ध्रुजिया विराट राय, ध्रुजियो विराट रो साथ। हांभळो ऋषि राजा री बात, वील राजा भाळे नी मुंडे बोलिया। बोलिया। ओ महाराज पूछो अणने कठे अणरा घर ने बार, ओ कठाती देतिया आवियो। ओ कड़सा देतिया कठाती आवियो। आप पूछो। आपरे ओ सरणे लागो है, आपने ओ पिछाणतो वे, आप अणने पिछाणता वे हो। किंक ऋषि के राजन, आप पूछो खुशी थी। आप कोई चिंता नहीं करनी। तो राजा विराट पूछे, बोल भाई, थारे कठे घर ने बार, अर का थारो नाम, कीकर अठे आवियो? भीम जी के भाई, घर मारा हस्तिनापुर रे माय, वीर वालमो मारो नाम। वीर वालमो। मो भीम रो रसोड़दार। ठीक है। भीम रो भीरू, भीम हाथे बात देतो। देतो। अर राते पांडव गुप्त हुआ। वाह। अर जो किंक ऋषि अठे आया, मूं अठे आयो। जो मारे ओ पापी पेट 1 वर्ष अठे वितावणो। अर भीम जी के, राजन, थोरे रसोई रो काम मूं करूं, बीजा हेंग जो दास रसोईया है, अर वणो ने छुट्टी देराओ। राजा विराट के रे, बोल भाई, तू खावा ने कतरो खाई? खाई। तो वो कड़सो बताइयो के 16 कड़सा मने रोज भरे ने देणा पड़े। देणा पड़े भाई। विराट हाथ जोड़िया, उठे ने पाए लागिया के भाई आतरी मारी गुंजाइश नहीं है। नहीं। अर 16 कड़सा अनाज अतरी जिगर मारी देवा री नहीं है। नहीं है। तो भीम जी कह रहे के थोरे काष्ठ आष्ठ मूं हेंग करपाई लावूं, ने मने चार कड़सा कम 12 तो देणा इज पड़ी। तो 12 कड़सा कबूल कीधा। भीम जी ने रसोड़े सौंपिया। अब बीजा दास दास हेंग वे रसोईया घरे मेलिया। करपा लावणिया बीजा सभी घरे मेलिया। हमें भीम जी वे छोटा मोटा सूला भट्टियां थी जो भागे, एक लंबी भट्टी खोदी है। हाँ। वस में यार लंबी ने वस में पोता रो हाथ रो। एक कड़ा अटीने सड़े, एक अटीने सड़े, वस में हूता हूता वो डोयलो हलावे। 10-20 दन, एक दन हिमाड़ा में जाए, 10-20 दाड़ा बळे जतरो काष्ठ लेन आवे। वेता वेता घणा थोड़ा दन आर वर्तमान हुआ। ने दुर्योधन ने ठा पड़ियो। ओ मामा, आर दुर्योधन दन लेखविया के 12 वर्ष ने 4 महीना वीता। अरे मामा गजब हुआ। ओपे तो रिया अजाणिया ने पांडव गुप्त हुआ ने 4 मास हुआ। दुर्योधन चिंता करवा लागो, मामा के चिंता करवा रो काम नी। हमार मूं पांडवों री होज काढूं। मामे सुकनी पत्र लीधो। हमें पोते कलम दात लेन लखवा बैठो। सौ दिशे पत्र लिखिया। सब राजा ने पत्र लिखिया। जो जो रा राज जतरी आण फरे, जतरा में पांडव वे वणा री होज करे। वन वगड़ा दरिया डोंगर सरवटे हार सबटे होज करे ने पासो पत्र लखजियो। अरे! नेत्र सत्र आर छत्रपति जिणो रो घर गाम है जो लूटिन परो। एड़ा 84,000 पत्र लिखे न पोतारा सड़ीदार भेजिया। सौ देश देशांतरे पत्र पहुंचिया। सर्व राजा आप आप री हद रे माय खोज करे ने पासा पत्र मोकलिया। पासा पत्र हस्तिनापुर पहुंचिया। दुर्योधन तैर चिंता करवा लागो। मामो सुकनी के रे चिंता मती कर, मूं एक उपाय काढूं। आर तो मामे कियो एम, जो पांडव जड़े नी केम, तो पांडव क्यों नी जड़े? जो पांडव जड़े नी केम, मामे पोन मंगावी लीधो, ने भरी सभा में बीड़ो कीधो। पसे तेड़िया सर्व लोक, आवे भेळा हुआ अथोक। सर्व लोक आपणे मल्ल लोक भेळा हुआ है। कई मामो सुकनी बीड़ो हाथ में ले है, और कई वटे सभा रे में बीड़ो फेरे, और कई देव संभाल। अरे मामे बीड़ो लीधो है हाथ रे मां, रे सुकनी बीड़ो लीधो हाथ रे मां। रे भरी सभा में परो फेरे। अरे जो कोई बीड़ो खाय, अरे भाईड़ा जो कोई बीड़ो खाय, अरे होज पांडवों री लेवा जाय। खमा तरूं करे कोई काज रे मला, तरूं कोई करे है काज रे, एक ओनी रे देवो राज। पांडव प्रथम देव रे जग मां, पांडव हासोड़ा देव रे, बीजा मतलब ग्वाळा मां। कृष्ण कन्हैया लाल की जय हो। अर मों में वो बीड़ो लीधो हाथों रे मांय। मांय। पसे उठिया सभा री मांय। मांय, मांय। बीड़ो सभा में फेरियो। फेरियो। जो कोई बीड़ो खाए, खाए। होज पांडवों री लेवा जाए, जाए। अतरू करे कोई काज, काज। जिणने एक औनी दऊं राज। राज। अर तो मल लोक है। रे। सर्वे लोक में अर मले मन में विचार कीधो। कीधो। के जो सोज लेवा जाए, जाए। वो जीवतो आवे नहीं। नहीं। आवे नहीं करनी। अणरे वास्ते कोई पान बीड़ो नी खाए। खाए। तो जयमल मल है। अरे सा। जण टेम रा राजा भीमजी हड़म्बा सूर ने मारियो। मारियो। जरे हड़म्बा सूर रा भाई अपणे हाळा हता 100 कबीरा। 100 कबीरा। वणों रे मांयती 99 तो पोते अग्नि काका ने सड़ाइया हता। सड़ाइया। एक निकळे न परो नाठो तो। अर वो दुर्योधन रे दरबार में मल वेन रियो है। रियो। अने विचार कीधो के रे जीतवा, मैं पांडवों री सोज लेवा जाऊं। जाऊं। नीतरे वणेर तो वैर हतो पांडवों रो। अरे, अरे। आगे 99 भाई वणना मारियोड़ा था। मारियोड़ा था। जो सोज लेन कोले खेमे आयो, जर तो राज रो लावो परो लेऊ। लेऊ। अर ने नीतरो दासपणो करनू परो। मठी मरे तो लारो देगे। अर वण ठिकाणे उठियो जयमल मल। अरे सा। नोकियो मूसों रे माथे हाथ, वटे पान बीड़ो परो झेलियो। झेलियो। बीड़ो ले मुंडा में नाखियो। अरे। मों में पत्र लीधो हाथ, वण ठिकाणे तांबा पत्र परो लिखियो। लखियो। तांबा पत्र लिखे। अरे। अर के मारो मल आवे छत्रपति रो। पति रो। जो राजा हैंग ते होज करे, करे। आप आपरी हद रे मांय कटे पांडव नी जड़े, जड़े। तो 1.25 मण होना रो पूतलू करे, ने मल ने देणो, देणो। ने पूतलू देवा री नी वे सूद, तो मल ने देजो जूद। जूद बात है। एड़ो पत्र परो लिखे, पोता री छाती रे में परो बांधियो है। हमें मल 100 मण री हांकल है, कड़िए परी बांधे, भालो परो ले, वण ठिकाणा ती तैयार हुओ। मल खेड़ बड़ा करता करता पहलो अंक देश में आयो। आयो। राजा अंक नरेश ने पत्र वासे, अब होना रू पूतलू तैयार करे, मल ने पूतलू देन वटाऊं विदाई कीधो। सबे राजवाड़ों फरतो फरतो अर बहुतेर पूतला भेला कीधा। पसे द्वारका में परवरियो। द्वारका नगर में विचार कीधो के बलदेव ने रणछेड़ पांडवों रा गिनात है, जो अटे आणे जरूर उणां ओलविया वेई। पोते यादव सभा में भगवान रणछोड़ बलदेव जी विराजमान है, अर मल गयो पत्र वासियो। बलदेव जी बोलिया, रे भाई, मैं पत्र लिखियो है, ने पासो अटे आइयो क्यों? तो कह रे, मारे वो पत्र जो थे वासो, 1.25 मण होना रो पूतलू करेन दियो। अरे अटे पांडव नी वे तो मने पूतलू दियो। वाह, वाह। बलदेव जी कह रे, मूढ़, मैं तांबा पत्र में नी हां। नहीं हां। मैं दुर्योधन रा तांबेदार नी हां, मैं पूतलो नी दियां ने थू उठाऊं जा परो। जा परो। तो पण मूर्ख नी माने। वाह, वाह। मल के वा रे मूढ़ मूढ़ केवो सो क्या? सोनो देवा री नी वे सूद, तो मने दियो जूद। तब बलदेव ने क्रोध लागे, लागे। ओ नीस युद्ध मांगे। मांगे। अणरू सेदी दाऊं शीश। अरे। जतरे बोलिया श्री जगदीश। जगदीश। धरो शांति अंत करण। करण। अणरू भीम हाथे है मरण। मरण, अपने नहीं माननो। हाँ, अणनु मरण भीम जी रे हाथे है। थे शांति राखजो। राखजो, एक बार कड़ियो लो जो, बहुत अर माथे मारो ने ठेर। ठेर। करो नौकी देवा री पैर। पैर। अळगो नौखवा री पैर करो। जर तो हळधर जी लीधो हल मुसल हाथ, हळ रे अणी परो सड़ावे, सड़ावे। वटा ती फेंकियो वैराट लगभग जातो निसो। बढ़िया, ठावा दे लियो। घणी वेळा मल पड़ियो रियो, पसे शरीर में शुद्धि आई। आई। धूड़ खेरेन बैठो हुओ। हुओ, भमेड़ा आई ली भागी। अरे, मले, हमें धीरे धीरे वैराट में परवरियो। अरे। राजसभा में गयो, किंग ऋषि पत्रवासी, वैराट राजा पत्रवासी। किंग ऋषि चिंता में पैठा, राजा धर्म चिंता में पैठा। वैराट राजा के, ल्यो ऋषि, हमें कीकण करूं, होज पांडवों री आई। आई। पत्र लिखियोड़ो, ओपे पासो पत्र लिखियो, हमें आप को तो पूतलू दऊं, ने आप को तो नी दऊं। किंग ऋषि के, राजन, थने पूतलू देणू नी घटे। अर पूतलू देवा नी दऊं। तो मल के के मने दियो जुद्ध। वण टेम रा द्रौपदी जी सभा रे मांय पधारिया है। वाह, वाह। वो प्रधान केयो। केयो। पोता रो मन द्रौपदी जी मोयोड़ो है। अरे। बाले द्रौपदी रे धाय। धाय। बीजी बातों में तो ध्यान दिए नी। द्रौपदी जी कह रे के अणी मूढ़ ने मार खवारूं मल कने जरे ठीक। मल वैराट कने जुद्ध मांगियो। अरे। वैराट कांपवा लागो, हमें मल ने जुद्ध देवा लायक कोई है नी। अर द्रौपदी जी इशारो कीधो, हमो भाळियो के मल ने बाजो पहली। बात है वो कही है जी अभी। अर जर तो कहियो मुंह से हाथ नाखी मस्त दिन बटो हुआ। ठीक है। अर मल ने कह रे मूरख, के तो टाटी जा परो नीतर मारू परो ठहर। ठहर। अर तने ठहर मारो। वाह, वाह। बे ये मल केयो किस आ वंटा कोणे में मल ती जुद्ध कीधो है। बढ़िया मल ती। जयमल है, तरत बूसी ती झालियो। झालियो। माथा ऊपर फेरवे न बगल में घालियो। घालियो के यार। अर थोड़ो जोर दबाइयो है। हाँ। के मोडे नाकी विन रुधिर री धार हुई। ने कैया ने नीचो पटकियो। नीचो वियो। वैराट राजा हाथ जोड़िया, मल ने की, जाओ पधारो मोदी खाने, हीदो पाणी लियो, रसोई बणावो, बणावो। जतरे मूं पूतलू तैयार करूं। करें दो। सड़ीदारों ने कियो, जाओ कैया न कैया रे धाम नाके न आवो, अटे में सभा में कतरीक वेळा पड़ियो राखियो। राखियो। कैया न पोता रे धाम में खुवाड़ी न आया। हाँ। और हमें वो मल है जिको मोदी खाना थी हीदो ले रसोई करवा गयो है। हाँ। राजा धर्म, वैराट राजा किंग ऋषि ने के, महाराज, हमें कीकण करनो? क्यों? पूतलो नी दऊं तो मल जुद्ध मांगे, ने जुद्ध करवा री मारी हिम्मत नी है। नी है। और किंग ऋषि के, राजन, यूं करो, करो। के वणी वालमा न बुलाओ, नीतरे बारे कड़सी अन्न खाए। रोज खाए, कहतो, हाँ। अर जो वणी वालमा ने बुलाओ। बुलाओ हर दिन। राजा रा बे सड़ीदार रसोड़े गया, ओ वालमा भाई, वालमा भाई, वैराट बुलावे। हेलो। वालमो जी के, मुओ थोरो राजा वैराट ने मुआ थे। ले कड़सो ने थोड़ो पूठे उतरियो, सड़ीदार पड़ भाग नाठा है। ओ महाराज, वालमो जी तो के, मुओ थोरो राजा वैराट ने मुआ थे। हाँ, मुनि आओ। किंग ऋषि के, जाओ, पासा जाओ। पासा जाओ। आ जायने केजो खुशी, खुशी। केजो थाने बोलावे है किंग ऋषि। ऋषि। जर तो सड़ीदार पासा गया, ओ वालमा भाई, थाने बोलावे किंग ऋषि। जर तो पोते तैयार हुओ, कड़सो खांदे लीधो, अर ने राज सभा में पधारिया। बोले महाराजा, क्यों बुलाइयो है? के थू ध्यान ती सुण, वैराट थने बात के जको थू ध्यान में ले, हाँ बल। हाँ के राजन, हमें फरमाओ, किंग केवा ती मूं आपरी बात सुणूं। तो वैराट के, देखो वालमा भरात, वालमा भाई, फौज पांडवों री आई। आई। मल जुद्ध मांगे। मांगे। जुद्ध देवा री करवा री मारी नी है हाम। 1.25 मण होना रू पूतलो देणो, अपने किंग ऋषि दे है ना। ना। पूतलो देणो के नी देणो, बोलो कीकण करनो? वालमो के, देखो राजन, थाने उतर दूं राज वटे, पूतलू देणू तो नी घटे। पूतलू तो देणू नी घटतू। राज वटे पूतलू छतरी नी देवा दे। तो कीकण करां? थारे मर्जी वे जी कर, बीजू पूतळू देणू तो नी घटे। वाह, वाह, ये दे रहा है। किंक ऋषि कह रे लिया, पेट फोड़ीन बात कर, ने थूं अणती जुद्ध कर। अरे। तो कह रे देखो हुकावा लागो, हरे फरे न काम करे न अन्न मळे बारे करसी। करसी। हाँ। अरे सा। आर तो राजा धर्म के, अरे। तू पेट फोड़ी ने बात कर। तो भीम जी कहे के मने पहला मूं मांगू जतरू खाणू दियो, अर तो मूं मलती बाजू। अर तो कांई भीम जी मोडा ती मांगे, अर कांई देव संभा। अरे राजा हांभळ वाला मानवाली वात, ओ विराट हांभळ वाला मानवाली वात, तोरे वाला वाले ने मोड़े बोलिया। खमा होमण देजो लोट रे राजा, होमण लोटे देरा। वारे होमण कीरत हाकर लावज। खमा पांडव परतम दे, वरे जगे मां पांडव हासोड़ा दे, वरे बीजा मतलब वाला मानवी है। कृष्ण भगवान की। आ राजन हांभळो वालमा री वात, वीर वालमो भाळे नी मुंडे बोलियो। बोलियो। ओ महाराज, होमण लोट देरा, होमण गिरत, होमण हाकर लाव। लावो, होमण। ने होमण मसालो। मसालो। तो राजा सड़ीदार हुकम कीधो है, मोदी खाना थी जतरो भीम जी मंगाई, जतरो हीदो लावे ना हाजर। लाइयो, तैयार की। पसे महाराज रसोई बनाई। रसोई। लाडू बनावे, दाल, साग, भात, सब सामग्री तैयार कीधी। तैयार की। पसे भीम जी स्नान करे, आर ने वो जांगियो ढीलो परो करे, आसन पूरे जीमवा बैठा है। शिव शिव मुख ती भाके, एकूका भुज में 20-20 लाडू करे मुख में नाके। बे हाथों जीमवा लागा, सब एक ठिकाणे करे, आर पसे भीम जी ऊभा हुआ। मन में विचार कीधो के ओ मल दुर्योधन रा घरलो ओळखवा रो मने। दुर्योधन रा घरलो मल है, ओ मने ओळखी जरूर। ओ मल दुर्योधन रा घरलो ओळखवा रो मने। आर तो मारो वेश बदलेन जाऊं अणरे कने। मारो वेश बदलावीन जाऊं। एड़ो विचारे मेलो गेलो पोशाक धारण कीधो, मेला गेला कपड़ा पहरिया। एड़ो जाणे भीम जी मेलो गेलो पोशाक धारण कीधो, मुंडा ऊपर माटी सोळे कड़सो खांदे लीधो। लीधो। हमें वो कड़सो खांदे लीधो। अरे। मुंडा रे माथे माटी सोळी है। वैराट ने कियो के जाओ मल ने केजो मूं आवियो। आवियो। सोना रू पूतलू नी मळियो, ओ पूतलू लावियो। लावियो, माटी रू माय। हाँ, होना रू पूतलू नी मळियो जो ओ पूतलू लावियो। लावियो, तैयार है। अर हमें वैराट राजा किंक ऋषि वटाऊ रवाने हुआ है। सहदेव जी है ग्वाल लेन पोते ही वटे भाळवा हारू पधारिया है। निकुल जी घोड़े सड़न पधारिया है। अर्जुन जी हैंग सूटी दे सोरा लेन पोते ही वटे विंडल जी पधारिया है। नगर रो लोग सब भेळा हुए है। हमें कोरे कोरे कोट वळेन ऊभा है। हाँ, बे ये मल है। हमें जाइन भीम जी ऊभा। बढ़िया। मल कह रे भाई क्यों मरे? मरे। ए रोदनाला तू क्यों मरे? भलो वे। भीम कह रे भाई, आ जीवणु वे तो मारे पगे लागे, नसी जा अटा ती भागी जा। भाग परो। बई मल राता माता मदमाता। माता। हमें वण ठिकाणे बेई कुश्ती करवा लागा है। लागा। तो भीम है, के रे जीतू मल केड़ो ताकत में जो भाई परो देखूं। तो जोणी ने हमें पोते धीरे धीरे गड़दा मारे, अने मल हमें जोर करीन गड़दा मारे, पोता रे डावे अंग झीले भीम जी। लोग कह रे के बापड़ो वालमो रसोड़दार, ओ हमें जुद्ध करनो का जाणे, कुश्ती करनी अणी नी आवती। मल मारे, वालमो तो धीरे धीरे मारे, मल मारे जो बापड़ो वालमो मार खाए खाए ने मरे। जतरे रमता वार बे घड़ी थाय। अर जद तो समझी गया धर्म राय। राजा धर्म समझिया के वो तो रमत मां पड़ियो है। पड़ियो। अर वो तो रमत मां पड़ियो एम, पण रमता पड़े कोई ने वेम। तब धर्म कीधी शान, अरे भड़वा कहाँ गयो थारो भान। भीम जी ने शांत कीधी है। तब धर्मे कीधी शांत, अरे भड़वा कहाँ गो थारो भान। हाँ, रमता जाणी जाए कोई जन, तो 12 वर्ष जाणू पड़े वन। हाँ, जो करने ठा परो पड़ियो, तो 12 वर्ष पाछो वन जाणू पड़ियो। रमता जाणी जासे कोई जन, तो 12 वर्ष जाणू पड़े वन। एटले वरकोदर समझी गया, भीम जी समझिया। एटले वरकोदर समझी गया, बाहु क्रोधातुर थाय, उछले न गड़दो मारियो जो ब्रह्मांड भागी जाय। अरे, तो अने ओळखाण राखी पाकी के 99 मांयती एक रियो तो बाकी। बाकी। हाँ, 100 मांयती ओ एक बाकी रियो तो भीम जी बराबर ओळखाण राखी। अणी मरते मरते कह रे के ओ गड़दो भीम रो है। अर जो मरतो मरतो ही सावा करीन जाऊं, तो भीम शब्द कहवा जाए, पूरो शब्द के नी हकियो, भय मोड़ा ती भाकियो। हाँ। अर पसे भीम जी हेंगों ने कियो, लोगों ने के भाई हमें अटा ती जाओ, नीतर थाने मल रे भेळा बाळूं। मनक कड़सो लेन थोड़ा कूटे दौड़िया पर भाग नासदे भागदे जाता रिया है। भीम जी मोटी सीता खड़की है, अर पसे अग्नि संस्कार कीधो, ने पसे मल ने हाथ में लीधो। अग्नि काका ने स्तुति कीधी। ल्यो अग्नि काका, लाखागृह मांयती बारे निकलता तीन मांय रा 300 मनिया ता। जो एक मांय रा मने 100 ठावा ता, काकी रा जाइया कौरव। आगे हडम्बा वन में अर मने कबीरा मळिया, तो 99 तो सड़ाइया ता, ने एक वणो मांयलो रियो तो बाकी। ने हमें थोरे करमे 100 कईया वरे सावा हुआ है, वैराट रा हाळा जो थोड़ो घणो वोक आवे तो यही थाने परा सड़ावूं। अरे। अर यूं कही भीम जी स्तुति कीधी, असुक उसके लीधो, अग्नि काका मोने लेजो कही ने होमे दीधो। हमें बोइंतर पूतला वो होनू ले जाए वैराट ने हूंपियो। वैराट राजा खुशी हुआ के आज ती थोरे काष्ठ लावणो बंद ने 16 कड़सी अन्न चालू। भीम जी कह रे, जतरू खवरावो जतरो लाओ, फायदो थाने है। हाँ, जतरो मने खवरावे यो जतरो फायदो थाने, वो फायदो मने नी है। हमें भगवान री बात राखनी। वेता, वेता, वेता महीनो मास वर्तमान हुओ है। अर अठी ने हमें केयो जी वे पोते पासा ऊबा। पासा ऊबा हुआ है। अर पोता री बेन सुदक्षिणा, राजा विराट री राणी, पोते कैया जी रे धाम पधारिया। ओ म्हारा वीर, वीरा कुल रा हीरा हो, थे नवे जमारे पासा आया हो। हाँ, जो आज म्हारे धाम रसोई बनावो, जो जीमवा पधारजियो। के हाँ बेनड़ी पधारो, मूं आवूं। हमें बेन पासा पोता रे महल में पधारिया, रसोई करवा बैठा। अठी ने केया रो मन रात दिन सैरेंद्री मां भमिया करे। केयो जी अकलामण आई। के रे जाऊं भगिनी रा भवन मां, अर सैरेंद्री जोड़े बेरावूं, वातां करूं, घणा दाड़ो ती मुंडो देखियो कोई। हमें केयो जी भवन में पधारिया है। सुदक्षिणा के रे वीरा म्हारा वेगा क्यों आया? अजे तो मूं रसोई करवा हमें बैठी हूँ, लारे रा लारे। तो के रे बैन, मीनो हुओ भवन में हूतो, मने अकलामण आवे, जो जाणियो के जाऊं बैन रा भवन में बहूं, वातां करूं। ठीक भले वीरा। सैरेंद्री ने कियो के वीरा ने आसन दे। सैरेंद्री तकियो दीदो। कहियो जी विराजमान हुआ। अर सैरेंद्री ने के रे के थू सुख पूछती नहीं। हाँ, मूं मीना ती ऊभो हुओ, मने तू बोलावती नहीं, सुख ही पूछती नहीं। सैरेंद्री के आंखों ती देखूं, सुख का पूछूं। मोंडा ती रे पूछिए ती क्यों घणो वे, आंखों ती देखूं सूं के। तो के अठे आप मारे जोड़े बे ने बात करो। तो के मारे काम घणो, नवराई नी है। नी है। जतरे कहिया जी री आई। ओ भगिनी, रसोई वणावजो मती, अब घरे जाय मूं फांसो घाले ने मरूं। मरूं। हाँ, पाव घाले ने मरूं। ठीक है। ए वीरा कुल रा हीरा रे, एड़ो का दाजी अंतकरण। अर काण वास्ते आप गति करे? अरे। आप गति काण वास्ते करे? करे। ओ वीरा म्हारा, तीन तीन तारोणी थारा धाम में। धाम में। थारे तीन तीन राणियां, अरे। तीन तीन कामिनी थारा धाम में। थारो बेनोई निमित्त रो भागी, थू करे राजकाज। अर थारो बिनोई तो निमित्त रो भागी, सब वैराट रो राजकाज सब थू संभाले। ने वो वेता सता मारा धाम में कोई वस्तु वे तो मारे कने मांगे ने ले, फांसो घाले ने क्यों मरे? एड़ो का अंतकरण दाजी हूँ। ए बैनड़ी मारी, क्या केवूं, क्या दाखवूं, मारी जीभिया उपड़े नहीं। नहीं। एक वस्तु थारा धाम में एड़ी तीन लोक में नहीं। नहीं। एक वस्तु थारा धाम में एड़ी तीन लोक में नहीं। नहीं। वीरा मांग। मांगो। अर सेवट कहिया ती नी रेवाणो। रेवाणो। सपूत भाई देखो बैन रे आगे वातां करे। करे। ए बैनड़ी मारी, सैरेंद्री में रात दिन मारू मन भमिया करे, मने अर रोन अन्न भावे नाई। नाई। के राणी जी बावरा बणिया। ओ वीरा कुल रा हीरा रे, मारे कोनो मांयला कीड़ा झड़े पड़िया। आ सैरेंद्री मान सती, ओ थने केणो किकण आयो। आयो। पोता राणी जी ने री आई है। कहियो जी के ओ बैन, तुझने लागो द्रोह, पण मारे करती तो मोटा मोटा घणो पामियो मोह। मोह। देखो कहियो जी वरे काई कहे है। अर काई देव संभा। ए महादेव जी मोया भीलणी, गुरु पत्नी ने संद्रा, महादेव जी मोया भीलणी। ए गुरु पत्नी ने संद्रा, ए कृष्णा जी तो मोया गोपी का, कृष्णा जी तो मोया गोपी का, अहिल्या ने इंद्र। ए आ, ए आ। श्री आपेसर म्यूजिक सेंटर रामसेन वाला पेश कर रिया है पांडवा रो गुप्त वनवास। गावण वाला जोग सिंह देवड़ा, रुकारिया बाबा जी कांची। पारासुर तो मोया मत्स्यगंधा। ए रावण सीता सती ने, पारासुर तो मोया मत्स्यगंधा। ए रावण सीता सती ने, ए दुर्योधन पण मोह पामियो, दुर्योधन पण मोह पामियो पंसाली द्रौपदी ने। आ, यो रे हाँ। संगीत रो साथ देवण वाला दिनेश बामणिया एवं रतनलाल टेलर। तो मास्टरपीस रे वास्ते मिलो श्री आपेसर music centre, bus stand Ramsen. धन्यवाद। अरे आ, ओम, ओम हरि ओम। कृष्ण भगवान की जय हो। केयो जी के ओहो बेनड़ी, तुझने लागो द्रोह, थन तो री आई है। तुझने लागो द्रोह, पण मारा ती तो मोटा मोटा घणा पामियो मोह। महादेव जी मोया भीलड़ी, गुरु पत्नी ने चंद्र। कृष्ण जी तो मोया गोपिका, अहिल्या ने इंद्र। पारासुर मोया मसगंधा, रावण सीता सती ने। दुर्योधन पण मोह पामियो है, पंचाली द्रौपदी ने। बैनड़ी के सुण वीरा बात, कुल रा हीरा रे। महादेव जी री क्या करे बात, देव दानवे समुद्र मंथन कियो। और वो विष महादेव ने दियो। वे तो सामरथ है, वणा री आपां ती बात नी करां। पारासुर वे सामरथ, विष्णु ने अवतरणो पड़ियो। हाँ, मसकंदा ती मोया तो विष्णु ने वेदम व्यास जी ने अवतार लेणो पड़ियो। खास साक्षात विष्णु ने अवतरणो पड़ियो। इंद्र जी मोया अहिल्या तो गधा री जून में आवणो पड़ियो। पोते श्राप पामियो। आ रावण मोया सीता जी ने तो राम रावण ने हणियो, कुल खपाइयो, लंका वध कीधी। ने दुर्योधन देख आगे अन्नी कोई गति वे। पण सपूत भाई माने नी। कोई रीति, घणी रीति समझाइयो पण नी माने। तो कह रे, आर सुदक्षिणा के वीरा, माती अणी सती सैरेंद्री ने केवाय नी। तो कह रे बहनड़ी, थारे तो अतरो कहणो, होज रा एक दूध रो गिलास भरे ने मारा धाम में ने देवा मेलणी है। तो रानी जी हुंकारो दीदो। अर कहियो जी आपरा धाम में गया। हमें दाड़ा हामो देखे, अजे आत्म तो नी, अजे आत्म तो नी, यूं करता थोड़ोक दिन रियो। जण पहला पोते सामग्री सेवा री तैयारी कीधी। कह रे जीतवा नीसो बहू तो सैरेंद्री ने लाग फावी हाथ में ती जाती रही। जणने वास्ते पोते हाथ में भोम सड़िया है। हाथमा माल रे माय हमें ठाकुर सेवा ले, गोमुखी हाथ में माला ले, देव सेवा ठाकुर सेवा में विराजमान हुआ। बराबर चौक में शरत पड़े, एड़ो मौको देखे, आप विराजमान है, घड़ी घड़ी दाड़ा हामू देखे, चौक में बाले टक टक जो है, कह रे अजी सैरेंद्री आई नी, अजी सैरेंद्री आई। सैरेंद्री ध्यान धरे, अधर्मी पापी, अतरो ध्यान जो हरि में परो धरे, तो मोक्ष रो मार्ग मले। दीवान महाराज अस्त हुआ। सुदक्षिणा दूध तैयार कीधो, आकारो भरे। सैरेंद्री ने कियो के जा मारा भाई रा धाम में आर कैया ने हाथों हाथ देन आवजे, भूमि मेलियोलो काम नी आवे। आवे, पूजा में बैठो। हाँ, ओ भाई साहब, मने काम बीजो बळावो, ओ काम माती वे कोई। कोई। तो रानी जी सैरेंद्री ने फटकारी, आर थू कोई मारा भाई ने एड़ो तेड़ो जाणे। नी जाए तो निकल मारा धाम में ती बारे। हाका करवा लागा के ठहरो महारानी जी, हाका मत करो, मत जाऊं। गिलास ले, दोते सेड़ो घाले, वटो निकलिया। भगवान विठल वीरा ने याद करता के प्रभु थू लाज राखे मारी। राखे, राखी तेरी। कैया रा धाम में पधारिया, ओ कैया भाई, ओ कैया भाई करता पोते महल में परवरिया। कैयो जी खेकारो कीधो हाथ में मार। हाँ, के अठे हूँ। के निशा आवे नो दूध ले जाओ। ले जाओ। गोमुखी माला बतावी के देख हूँ सेवा में बैठो हूँ जो अठे आवे ले जाओ। यार बियाता बियाता सैरेंद्री उसा सड़िया। कई जी आगो हाथ कीधो के बाजोट माथे मेलेन जातो। मेलेन जाओ। द्रौपदी जी महल में पग दीधो, आगाऊ आर बाजोट रे माथे मेलवा पधारिया। वण टेम रा कईयो माला फेंके, फेंके। आर धोड़ियो एकाएक दादर दे दियो। बंद कीधो। एकाएक दादर दे दियो, पसे दीधू ताळो। ताळो। द्रौपदी तब ध्रुजवा लागी न के ये धारियो काळो। काळो, काळो। आ निसासो नोके ने हेटे बेठा। रे। पसे मुक्ति बोलिया एम, ओ कैया भाई जाणो है मारे न दादर दीदो केम? केम? हाथे आडो क्यों दीदो मारे जाणो है। रे। कैयो के भाई भाई मत कर। तीन तीन तारुणी मारा धाम में वणारी बनाऊं, थने पटराणियो दासपण थारू मिलाऊं। मन ती मांगी ओढ़नो पहरनो, खाना पीना, मजा करना, कई कई तरीका ती कैयो समझावा लागो। अर पण द्रौपदी जी माने नी। कह रे आ तो तरिया री जात, मुकरा मकोड़ा, मार हर जोरी माठी।